देखत हस, देखत हस या, आज हमर गांव में मड़ई होइस हे दई, अइसे कहिके मार में मुंधरहा ले उठे रहेंव, अब मुंधरहा ले उठ के या, घर, कुरिया, दुवार, अंगना सफो लीप बहार के तरिया नहाय बर गे रहेंव। अब मोर तरिया के नहा के आवत ले देखथों दई घर दुवार ला, काकर घर के रोगही रोगहा मन होही, काकर घर के गरू गाय हर होही ते, मार दुवार भर कचरा कर डरी मार, दिन भर बहारत रहंव का तो। त तोला दिखथे नहीं दिखे कथों मैं हा? हाँ? अई त ते काबर बीच दुवार में खड़े हस ओ? त बीच दुवार में खड़े हों त तोला नहीं दिखत होही वो? अई त मैं निहार के बहारत हों त तोला देखत रहूं वो? हाँ, नहीं देखस का। त ते काबर अइसने झगरा करत होबे कथों? हाँ? सुत उठ के दुनिया ल का चिंता रथे, तोला का चिंता रथे? फड़फिड़ फड़फिड़ करत रथस तेम बन जाथे। काला ओ? काला वो करत हस? अरे भाई, हमर घर बीच गली में हे, इहाँ लोग लइका नहीं आही, छेरी पठरू नहीं आही, त का इहाँ बेंदरा भालू हर आही? अई, बीच गली में हमर घर हे, इहाँ लोग लइका खेलही, गरू गाय आही, छेरी पठरू आही कथस ओ। अई तेकर ले से का, जा कोतवाल गा हांका ल परवा दे, गाँव भर के कचरा ल पटका दे ओ। कोतवाल घर जाय नहीं लगे, कोतवालिन तो तिही बन जाय रथस। हाँ? जे कमाथे ते ह जानथे, ते काला जान। हाँ, मैं ह जानबे नहीं करों। तोला ये पूछथों। हाँ। तोला आए घर में के साल होगे? अई ये घर में आए मोला 15 साल हो गया। 15 साल होगे। हाँ। अब तोला देखत हस पासू पासू शादी होइस हे ते मन ला। पर साल, परिहार साल शादी होइस ते नान नान लोग लइका मन ला धर के बइठे हे पार्वती। उही लोग लइका मन ला देखथों, ओतकी जान मोर आत्मा कलप जाथे, ओकरे सेती मैं संगवारी मन संग घूमे ल निकल जाथों वो। सही बात हे यार, तुमन संगी जहुरिया वाले आदमी हो, तोला पूछस होही, तोर के झन बाल बच्चा हे फलाना, वतका जान तुंहरो आत्मा कलप जात हे। हाँ। ये घर ला अउ ये संपत्ति ला कोई नहीं पूछे या। नहीं पूछे। एक झन बाल अउ बच्चा ला पूछथे। सही बात हे। ये घर में महूँ एक झन रहे रथों, इही चिंता फिकर, इही गुनत घर में बइठे रथों यार। हाँ। कथे नहीं, ए लकड़ी के घुना सब दुनिया हा देख डारथे। हाँ। ए आदमी के घुना ला कोई नहीं देखे। नहीं देखे पार्वती। पर ये दुनिया वाले का जाने। हाँ। हम कतिक बैगा कर गेन, कतिक डॉक्टर कर गेन, ओला हमन ह जानबो यार। हाँ। ये देखइया कोई नहीं जाने। कोई नहीं जाने। आज हम कते जनम में पाप करेन, तेकर फल आज हमन ला मिलत हे। मिलत हे। आज कौन करम के भुगतना ला भुगतत हन, आज हमर घर में एको झन डीही के दिया बरइया नहीं। नहीं हे। तैं हर कहिथस, हमर ले छोटे छोटे मन के बाल बच्चा होगे कथस। हाँ। पर ये तो ऊपर वाले के देन या, आदमी के बनाए तो नो हे ना। नो हे। अगर आदमी के बनाए के होतिस, अगर आदमी के बनाए के होतिस राजा, आज मैं कुम्हार घर जाके माटी के बनवा के आज तोला लइका देतेंव सन। सही बात हे पार्वती। आज आदमी के बनाए के होतिस, आज मैं बढ़ई घर जाके लकड़ी के बनवा के आज तोला लइका देतेंव स्वामी। हाँ। आज मोर किस्मत में एको झन बाल बच्चा नहीं, दुनिया में बांझ कहात हों राजा। सही बात हे पार्वती। का हे आज मोर किस्मत में बाल बच्चा नहीं हे ते? हाँ। एक ठन मैं अपन मन में बात ला सोचे हों यार। का बात ला सोचे हस? अगर वो बात ला मान जाते त बहुत अच्छा रिहिस। माने के लायक बात होही त मैं मान जाहूँ, माने के लायक बात नहीं होही त मैं कइसे मान जाहूँ पार्वती? ये बात ला तुमला माने ला पड़ही यार। अच्छा चल ठीक हे, मैं मान जाथों। मैं अपन मन में सोचे हों, का सोचे? होइस आज मोर किस्मत में एको झन बाल बच्चा नहीं हे ते? हाँ। कोई डहन जातिस, एक आध झन मोर बहिनी खोज के ले आतिस कहिके सोचे हों यार। ते कइसे गोठियाथस पार्वती? ते अइसन बात ला मोर कर मत करे कर पार्वती। अगर ओकर कोख में एक आध झन बाल बच्चा हो जातिस ते, ये हमर घर के डीह के दिया बरइया हो जातिस स्वामी। ठीक हे पार्वती, ते कहत हस त मैं कोई डहन ले खोज के ला लूहूँ, ला डारहूँ, फेर घर में ते झगरा नहीं करस ना? ये में झगरा के का बात हे? ये सुनता, ये साला हाल में तुमला बतावत हों, मैं कोनो प्रकार के झगरा नहीं करंव यार। ले चल ठीक हे पार्वती, मैं उही डहन ले भैया ल पूछ लेथों, अब मैं उही डहन के उही डहन निकल जाथों। सही बात हे यार, आजे आज काली काली हो जाथे, ते कल पूछ लू, अब उही डहन ले जल्दी खोज के ले आहू यार। ले चल ठीक हे। ए भैया, हवस गा? अरे कोन नकुल? मैं तोरेच कर आत रहेंव भैया। अरे कैसे भाई? सुनत हस भैया? हाँ, हाँ। ते त हमर घर के हाल ला पूरा जानतेच हस गा। अरे भाई, दुनिया से छुपे नहीं है बात ह। हाँ। त तोर बहू कहत रहिस हे। कैसे कहत रहिस? कोई डहन ले अउ खोज के ला डारते, अइसे कहिके कहत रहिस भैया। अच्छा, बहू कहत रहिस हे ते आगे? हाँ भैया। नकुल देख। हाँ। ए औलाद के सुख तकलीफ हे, इतना बड़े तकलीफ हरे। हाँ। वो आदमी सहे कुछ भी, कुछ के कुछ कर सकथे नकुल। कर सकथे भैया। देख बहू के हिम्मत ला देख। हाँ। सौत नारी जात बर वो जंजाल नकुल। हाँ जेकर भैया। बोझा ल बहुत बहुत बड़े बड़े राजा और बड़े बड़े महाराजा के स्टेट बर्बाद हो गए। बर्बाद हो गए। नारी जात बर सौत वो जंजाल हे, जेकर मैं का बतावँव नकुल। हाँ, सही बात हे। ठीक हे, यदि सउत के बोझा ला मुड़ में बोहे बर तैयार होगे बहू ह, हाँ। ते जा, पर जा सोच समझ के लाबे, हमर घर में फब जाय, हमर गांव में फब जाय, तइसे ढंग के लाबे। ले चल, ठीक हे मोर भैया। चल, हाँ। चल जा भाई। एसो गवनी झन देबे वो बुढ़ी दाई, एसो गवनी झन देबे वो बुढ़ी दाई, मैं बड़ बिरहा कस डोला, मैं बड़ बिरहा कस डोला। एसो गवनी झन देबे बुढ़ी दाई, एसो गवनी झन देबे बुढ़ी दाई, मैं बड़ बिरहा कस डोला, मैं बड़ बिरहा कस डोला। अई ले देखे बहिनी हो, हमर गांव के आज मेला हे कहिके हमर मौसी मन ला, बड़े दाई मन ला खबर ला दे रहेंव। भकुरा वाले के नाचा लगाहन अइसे कहिके, अउ 5 किलो उरिद दाल ला बोरे रहेंव। ओ मन ला बरा रांध के खवाहूं कहिके, एको झन नइ आइस रोगही रोगहा मन ह। तेकर ले एक गंजी पानी ला लेथंव अउ घर के सरी काम बूता ला कर डरथंव। हे लचकदार कनिहा, मैं जावंव कइसे पनिया वो लचकदार। हे लचकदार कनिहा, मैं जावंव कइसे पनिया वो लचकदार। रसिया हे बिच्छल, भारी हे डगरिया, मैं जावंव कइसे पनिया वो लचकदार। रसिया हे बिच्छल, भारी हे डगरिया, मैं जावंव कइसे पनिया वो लचकदार। ए दे दई, ओ घर के सरी काम बूता ल कर डरथंव। ए, कोनो हवा का? अई, कोन ओ? मेहमान ओ, मेहमान। अई, मेहमान ओ? हव। ले भीतरी कोती आव। हाँ, अच्छा। ए दे देव पानी। हाँ? हाथ गोड़ ला धो। अरे दुनिया त आगू डहन ले पानी देथे, त तुमन पाछू डहन ले देथो। हमर जात में देथन। त तुमन कोन से जात के हो? टूरी जात के। ले सगा, ये पानी रख तो। ए सगा। अई, काय? मैं तोरेच कर आत रहेंव भाई। हाँ। कोई डहन ले सगा सोदर आही ते हाथ लमाबे का, अइसे कहिके। अई, वहाँ तो हाथ लमाए बा। हाँ। त मोर नइ आय कथो। का ठिकाना? ए दे। ए दे। अरे, ओइसन हाथ लमाए नइ कहंव सगा। हाँ। कोई डहन ले सगा सोदर आही ते बनाबे का कथों। अई, त तुमन बनइया हो? हाँ। ए दे सियान मन कथे। का कथे? घर में ते एके झन रथस बेटी। हाँ। अलवा जलवा कोई डहन ले आ जाही, ते बना लेबे। रांधन गढ़न तो सकस नहीं। हाँ। अइसे किहिस त ए काकर बर ए? मोर बर ए। अई, तोर बर ए? हाँ। अउ बाई वाई? बाई हावे। त मोर लेके दौरी फांदबे? अरे, वइसन बात नोहे सगा। हाँ। हमर घर बाई हे, ओतिक जड़ बिल्डिंग हे, ओतिक जही जात हे, अउ हमर घर में डिही के दिया बरइया नइ हे। अई, त चिमनी नइ बारते हो? अरे, वइसन बात नोहे, लोग लइका नइ हे गा। अई, हाँ, वहाँ लोग लइका बा। हाँ, लोग लइका बा कहि कहां। नहीं, हम दे डरबो। अच्छा, त तोर का नाम हे? अई, मोर नाम ला कथो? हाँ। चुचरी। चुचरी, का पढ़े? तीसरी। का खाथस? उरिद दार के खिचड़ी। कहाँ रथस? घर भीतरी। अइसे ठीक हे। फेर संगवारी मन कहत रहिसे, हाँ। अरे नाव ला पूछ डर यार, कम से कम ओकर सकल ला तहू देख लेबो, अइसे कहिके। मैं नइ देखांव। काबर? इहाँ के माई लोगन मन, हाँ। वो चेहरा ल देख के जलथे। हाँ। अउ इहाँ के छोकरा मन ला का कबे, डोकरा मन पाछू नइ छोड़े। त मैं थाव ना भाई अब। अई त ले देखबेच। हाँ। ले देख। काने मा बाली, अउ गोरी गोरी गाल, अउ गोरी गोरी गाल। ओहो। अइसे ठीक हे। मोला बना ले अपना ससुराल, अपना ससुराल। अइसे ठीक हे तोर सकल ह, काबर? ए जम्मो बइठे ते काकरो सकल नइ हे। मोर आधा म नइ हे। नइ हे, नइ हे। काला चुपरथो गो, एकदम बिलई बिलई दिखथो। त ते काला चुपरथस? अई, मैं बेंदरा गुहू ल भूंज के चुपर। ले, चल त। त लउहा परे हे। त अउ का बाँचे हे? त मोला बना के लेगत हस। हव। सियान मन कथे। का कथे? मौत भले। हव। फेर सौत भले नोहे। हव। त ओती कथन चीज बसे कथा। हाँ। त एक आध कन मोर नाम में करबे तब तो। ले न त बोल ना भाई, तोला का चाहिए? 5 एकड़ खेत। चल, 5 एकड़ खेत। डेढ़ जोड़ी बइला। हाँ, एक जोड़ी बइला। एक जोड़ी बइला। हाँ। एक ठन कुरिया। हाँ। अउ ते मोर ले रबे दूरिहा। अरे, कइसे कर गोठियात रथस? अरे, दूरिहा में थोरे लेगथन। अरे, जिंदगी खाबो कमाबो कहिके तो लेगथन भाई। अई हव या नी बने? नी बने, चल। लोग लइका बर लेगथस। त? है नी? हाँ। ले चल। ले चल, फट ले। अउ त तोर का नाम हे? त मोरो नाम ल पूछथस ते ह? त? मोला त नकुल गौंटिया कथे। अई हाय, ते हाथी गोर्रा के नकुल गौंटिया? हाँ। ले चल नकुल। ले चल। ए नकुल। देख, एक घांव, दू घांव हो गे, अब नी लेना हे नाम। अब नी कहांव। हाँ, नी कहना हे। मैं नकुल नी कहांव। चुप हे। मैं नी जांव, जा। मैं नी जांव। मैं नी जांव। अरे आ ना जी, एकदम रुसा जाथस। चल, चल जी, चल। मोला बे कथस। ले, नी कहांव ते उसने कहा रहा था। चल, मौसी के पाँव पर। ए, पाँव परत हों मौसी, मोसा ल धर के आबे ना। ले चल। ले चल। ए, एकदम जल्दी रुसा जाथस। ले चल अगवा। हाँ, ले चल। हाथ आय तोर कथों मैं। अइसने चुमई चुमथे। हे, ये तुम्हर घर हे? ये त हमर घर हे, ये दे आगे। एकदम चारों मुड़ा कचाकच हो। हाँ। यहाँ बड़े बड़े करमरी लगा दे हो। अरे मरकरी हे, मरकरी। सबो डाहर ला लड़ई करवा डरे हो। अरे ढलाई करवा हों वो। जगह जगह भीम हे। हाँ। अर्जुन हे। हाँ। सहदेव हे। हाँ। अउ नकुल कइसे नी दिखे? हाँ। ए दे खड़े हों त का। अई तुमन तो नकुल खड़े हो। ले, ई कर बइठे रह, मैं पानी भेजवात हों जल्दी। ई का बइठों? हाँ। ए, कहाँ वो? अई देख तो, हमर घर गाँव गिस आवत हे तइसे लगथे। आज तो हमर घर नेवन्नी लात होही दई। जात हों पानी ला दे देथों। अई ये ले पानी गो। ले खुशी रह। अई, त मैं तोला काबर भेजे रहेंव, कइसे एके झन आथस ओ? मैं त लाहूं त वो। अई त लाहस ते कहाँ कोई डहर नी दिखे हो? अरे बहरी दुवार में हवे, पानी ल धर के जा। बहरी में? हव। ले देखा त अपन हवा भीतरी में खुसर गे हे, अउ कते करो एके झन नेवन्नी ला बहरी में हवे कथे। उही ला संघरा धर के चल, ओ कई घर डहर ला रती दई। कथे, अई, हाँ, यहाँ काय नहीं माने काली। वाह पुजारी, वाह काली माई। हमर घर देवी देवता नहीं हे, ए बन गे हे पुजारी अउ ते बन गे हस काली माई। अई त मैं तोला पूछथों। का कथस? मोर आघू म हाथ ला जोड़ के बइठ गे। हाँ। त मैं काली ल कम हों का? नहीं हस, नहीं हस। हे दाई, मोर जी अब्बड़ धक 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 करत हे वो। देख के नहीं का हो गे? का हो गे कथस, ए खल्लारी के मन सवनाही ढील देथे, हमरे घर आ खुसर गे हे दाई, अइसे। ओ, मोला खल्लारी के मन सवनाही ढील दे हे। आज हाथी गोर्रा के मन ढील दूं, वही डहान। आ, ये का ये हो? मैं बेंदरी पीला हूँ। ओकर आँखी फूट गे होही, मनखे पीला। उही हर ताय वो। अई, इल बना के लाहस या? त? त तोला दुनिया म नी मिलिस होही वो? त ते हवस ओकर सकल में? दाई, हम नहीं हन ओकर सरी। मोर एड़ी के धोवन में नहीं हे। हाँ, काला कथे। ले बने हे वो, तोला फब गे ना, ते दुनिया ल फब गे, बने हे। हाँ, त मैं भैया ल बला के लात हों। हाँ। काबर? गीत ते दी पूछिस अउ आई तहन नी पूछिस। हाँ यार, जा ते करे जल्दी बला के लाबे। हाँ। ए भैया, हवस गा? आई, काय गुड्डू, काय वो? पाँव परत हों या। खुशी रह भौजी। कइसे हस वो? रेंगत वो। उसने का बताई, का काम लेके हस कथों वो? भैया कहाँ हे कथों वो? तोर भैया घर में हवय वो। अरे बला तो। आ ये गुड्डू भैया। काय? तोर भाई हा आय, तोला बलावत हे वो। भैया हे? अइता या? ए, पाँव परत हों भैया। कइसे जी? ले चल त। काबर? अरे घर डहर तोर बहू ला डरे हों गा। ला डरे घलो जी? हाँ। ले देखे, परोन दिन आय रिहिसे पूछे बर। काबर हो? नेवन्नी लाहूं कहिके सोचे हूँ भैया कहिके। अई अउ लाहूं कहाय वो? अरे ला डरे कथे देखे बला। अई त चल ना देखे ल जाबो तो। ले चलो। ए, कहाँ वो? आई, काय या? ले, भैया मन आगे, पानी दे। हाँ। आई, ये ले पानी, गोड़ धो। जय भगवान, खुश रहो बहू, खुश रहो। आई, तहूँ आ दीदी। आई, त बहिनी, ये ताई। बने करे बहिनी, संघरा गे ते। हाँ? कते दिन में तोला बलाए बर जातेंव। त दाई। बाकरी डहन जाबे बहिनी, गोड़ हाथ ला धो लेबे या, मैं तुँहर मन बर चाय बनात हँव। हाँ। हाँ। ले, भैया। हाय! यहाँ रखिया मन ला काबर नी टोरे हे बरंग, बड़े बड़े रखिया। आई टोर के बरी नी बनातिस या। हमला का करबर हे, छरे दाय मरे। लाल दुपट्टा, लाल दुपट्टा, मुझको पिया में। देख, कले तो रोगहा बिच्छा ले दे करबो। हाथ, हाथ। का जी तेर पैरा? या चोरो बोरो कांदा कोड़ो कर दी। या चकचक ले चंदैनी हुए हे, अउ केते डहन ले पानी गिरत या। अई हाँ, पानी नोहे बैरंग, अब बिलई ये छुछू मारत हे। हे। ले, एला मैं बिलई ए कहाथंव। ए रोगहा फेंकवा ए। एकर आँखी फूट के होही। मनसे तनसे तो ए नकुल। काय गा? का रे मोर वहाँ बखरी डहा भेज दे रहे रे। का होगे त गा? लट्टे पट्टे बाँचे हँव बबा। कइसे होगे? तुम्हर कुतरी जनमे हे का रे? ते कइसे गोठियात रथस? ओ, मैं कुतरी हँव, जमने हँव। हाय बाप रे। एकाध ठन पीला ला हाथी गोरख मन घलो रख लू। हमर का कहाँ कुतरी उतरी हे गा? नहीं, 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 तुम्हर पेराट में बिल्कुल जनमे हे, तुम्हर नहीं होही त काखरो घला होही। ओ। हाँ, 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 कहीं दौड़ गे रिहिसे बबा। ले, ठीक हे, मैं बलाथँव। कहाँ हे बहू मन ला बला? हाँ। ए, चुचरी। ले ना। चल, भैया आहे। अब प्रधान हो गई का बैठार दे। अब कइसे करबे, गोठियाल भुला जाए। हई तोर भैया आहे। हाँ, ले आ। ले चल। कइसने जाबे? अरे मुड़ी कान ला ढाँक ना वो। ले चल वो। ये तो उतारू हे वो। हाँ, त अइसने मुड़ी ल ढाँके ल केहेंव तोला वो। ये हत कहीं नहीं दिखे या। अरे ले उघार अइसे। उघारों? त? सफल। हाँ। इहाँ ल ढाँक। अइसे। ये दे। हाँ। ले चल। ले चल। हाय, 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 हाय। ते कहाँ आस समधी? ए, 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 वइसन के हम नहीं ते बने। कहाँ आस जी? वइसन के हम नहीं बने। तुमन मदन हरो नहीं। ए भगवान। अरे चाल। चला ए डहन। कइसे एकदम, एकदम कुचु कुचु करते रहिथे हो? देख, वइसन में नहीं बने अब। का कइसे गोठियाथो, पिए खाए हो? नहीं, नहीं, वइसन नहीं। पहिली घेरी बेरी फोन लगा, अब काबर फोन नहीं करूँ? वो नंबर बदल गे ना, नंबर बदल गे। नंबर ह बदल गे, त तुमन तो नहीं बदले हो नहीं, ना? मैं जस्ट नंबर बदल गे। एक दिन केहे रहे। काला? मैं एकाध दिन आत हूँ चुचरी हुई। नहीं, थोड़ा सा दुरिहा में रह, दुरिहा में। हमार घर नहीं आओ। अब कइसे करबे, नहीं उसरे ना काम बुता के मारे। ओइसने कहि ले, मैं आत हूँ, कोई डान मत, अउ तुमन बिहाव कर डरे। अरे वो अकेला अंते तंते मत गोठिया ना रे भाई। जानथन वो, जानथन टूरा मन के आदत ला। हैं? बिहाव नहीं हो रहा है, तहन अइसे होही चुचरी, मैं तोर बिगर नहीं रह सकूं। मैं अइसे करथों, अइसे करथों। अउ भाई, तहन भुला गे। अरे वो तैया लेगे भाई, वो अब रिश्ता नाता बदल गे। बात मन सुरता आथे समधी। नहीं, आही काबर नहीं हे? एक घांव सुरता हे, एक घांव सुरता हे। काला? हमर घर आए रहेव नान नान में। हाँ, हाँ, अतिक जड़ जड़ रहेन त। अउ कइसे समधी? काला? हमर बकरी के पेराट के पासू कोती। हाँ, बोइर ला हलाए रहेंव। बोइर ला नी हलाओं। काला कइसे हो गिस होही? मोर हाथ ला तीरत रहेव। अच्छा, हाँ, छीता रुख डहा। हाँ। छीता खाबो कहिके। हाँ, हाँ। पर छीता मन नान नान रिहिस, आँखी नी उघरे रिहिसे। छीता के आँखी उघर गे रिहिसे, तोर आँखी नी उघरे रिहिसे। वो सब गोठ मन ला छोड़ो, वो नान नान रहेन तब के बात हे। हाँ। अब रिश्ता नाता बदल गे हे। कइसे? का हे, समधी समधी रहेन पहिली। पहिली? हाँ, अब मोर नान्हे भाई ला हे। कोन, नकुल हा? ए, ए। देखो, मोर कर ले डरेव, ले डरेव। अउ काकरो कर मत ले। नी लेन बाबा हम, हाँ। मोर नान्हे भाई हे। हाँ। मैं जेठ हों, जेठ। हई। मैं तुम्हर जेठ हों। तुमन जेठ हो? का? एहा कइसन जेठ होही रे पैरा? एक ठन जेठ में रग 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 घाम करथे, सड़क में रेंगबे त भोंभरा जाथे, हैं? अउ ये जेठ कर जाबे त वहाँ ठंडा ठंडा लगथे। हे! काय? हाँ तो। काय, काय? तोर भाई पिए का? नहीं पिए, कहाँ पीही? वहाँ जेठ हों कथे, अभी ले देख काती खनी निकले हे, त लघिनाथ जेठ आ जाही। अरे ओइसन बात नो हे, ओला कुरा ससुर कबे, दुरिहा ले पाँव परे लगथे। अई वहाँ दुरिहा ले? त? त ओइसने नहीं बतात त। त तैं कहिस ला नहीं जानस। मारथों त, मारथस त बने लगथे। वाह, एक ले पाँव पर। दुरिहा ले। देखो बहू, संभाल के, संभाल के। तुमन हाँसथो, फबथो हो गो। अब हो गे। अई, पाँव परत हों। खुश रहो बहू, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अइहे नी ला हो। कोन ला? तुम्हर दीदी ला। ए भगवान, वो मोर दीदी नो हे सियान, तुम्हर दीदी हे, मोर बीबी। अई हाँ, उही ल कथों। हाँ, आहे, आहे, मैं भेजत हों। भेजो ना, देखबो। चिन्ह लेबो बिचारी ला। हाँ, हाँ। कतिक पान हे, कइसन हे, का हे? ए, सुन ना। अई काय बता ना यार। जा ना, नेवरनिन बलात हे, कन मिलहूँ कथे। अई त तैं देख के आ गेस। का? कतिक पान हे दाई? एक नंबर हे, तोर ले सुंदर हे, बता। अई त कहाँ हे वो? वो दे दुआरी में खड़े, जा देखबे। त लोकड़ही ना हे? का लोकड़ही नहीं तो? अई नहीं आहे? दुनों झन के मन पसंद हे, लइस हे। अई त बिचारी कतिक जान के आहे, का करे हे, खाए हे, नहीं खाए हे, बिचारी दुआरे में खड़ा कर देवा का? तोर आँखी फूट गे रे पैरा। छप्पा अंगठा ल पच पच ले खूंद देच रही। छप्पा लू। आई, हाय। हात रे पैरा। आई? तैं कहाँ आहस गो? ए ह त मोर घर हरे बहिनी। तार दाई महूँ त आहों या। आई त तुहिन लानिस हमर देवर ह बना के वो। तया। आई, आई, वा दुनों बहिनी एके घर में आ गेन या। त गो। त? दुनों बहिनी एके घर में। त? रांड़ी रांड़ी हो गेन गो। आई, ओइसन नहीं कहे बहिनी, देरानी जेठानी हो हन वो। आई हाँ, ओइसने आ। आई त? ले पाँव पर रे। आई तैं ह परबे ओ, तैं ह त अब नत्ता म छोटे हो गे तई। तैं त मोले 2.5 दिन के छोटे हस गो। आई भले मैं उमर में छोटे हों, फेर नत्ता म तैं छोटे हो गे, चल पर वो। आई मैं परहूँ या। त? ले, पाँव परत दीदी। खुशी रह बहिनी, खुशी रह या। भगवान तोला गुड्डू दे वो। ओकरेच बर तो आहों गो। आई। त ले मैं जात हों बहिनी घर डहर ना। अब्बड़ मजा आगे। अब्बड़ मजा आए बहिनी ना, ना रहत ना। हाँ, एके स्कूल में पढ़न। त एके स्कूल में पढ़े नहीं। अउ कस रे? आई काय बहिनी, काय वो? उहाँ वाले गो। आई कहाँ वाले हो? ए, कुसुम कसा वाले टूरा गो। कइसे होई तई? पहिली तुमन हा घेरी बेरी फोन लगाए तेला कथे नहीं। अरे, का गो? तो अपन से मत समझे कर बहिनी, तैं ह रात अउ दिन चिपके रह दल्ली में। अउ तोर के झन लइका हे? आई मोर तो दू झन हावे बहिनी। दू झन या? आई तब? त दुनों हा इही डाहन के। अरे, कहाँ जात हन घर दाई? ए, कहाँ हो? आई काय या? अरे, ओला जा ना बला ना। हाँ। जल्दी बला, ओला खाना वाना बनाय ल कह, चाय वाय बनाय ल कह। हाँ या, ले जात हूँ बुला के लाहूँ। आई ये बहिनी, आई आ तो या। आई नहीं सुनस का या? मोर कान फूट गे। आई, वइसन बात नो या, आ ना या। ले काय? आई काय कथस यार, कहा गोठियाथस तो मैं बने सीलिंग लगा के आ तो बहिनी कथों, काय कथस? आई चल ना या, चाय बना ल कहाथे, इसी बनाबे। मैं चाय बनाए बर नहीं आहों तुँहर घर। त कइसे करबे ओ? चल ना या, चाय बनाबे या। आई? जानो मानो, इकर घर चाय बनाए ला, त कभू जिनगी में नहीं पिए हों चाय ला। आई हम पिए हन या, हम बना बना पिएन, अब तैं ह नेवरनिन, हाँ ते तोला बनाही कहाथे इसे दई। त तोर गतर सर गे या। आई? मोर गतर नहीं सरे, तोर गतर सरे, तिपासनी बनाओ कहाथस। बनाए हो, पी, हम तो नहीं पियन। ले देखा था, अउ बने चल बहिनी, चाय बनाबे से कथों, भांचा में कहीं ला माने नहीं, तेला मैं कइसे ढंग के समझाओं कथों। आई चल ना हो। मैं हाँ चाय बनाए बर।